नाज़रीन हाणे हलूं था इलाक़ाई ख़बरुनि जी तरफ़। गढ़ी खेरो तालुक़े जे यूसी जानपुर में बरसाती ॿोॾि खां पोइ सियारे जी पहिरीं बरसाति सबबि थधि में सख़्तु इज़ाफ़ो। टेंटनि में तरसियल मिस्कीन मारूड़नि जा सूर ॿीणा करे छॾिया। केतिरनि ई इलाइक़नि में मुतासिर दरबदर बढ़ियल जे सबबि टेंटनि में तरसियल मंजूर ख़ासि खेली बहादुर लाशारी बिलावल मीराली ऐं ॿियनि दाहींदे चयो त NGOs बि DC जे हुकुम जूं पाबंद बढ़ियल DC पारां ॿुधायल मनपसंद ॻोठनि ऐं यूसिन जे बाअसर वॾेरनि जे चवण ते कमु करण लॻियूं। ग़रीब बरसाति मुतासिर रोलड़े जो शिकार बढ़ियल आहिनि। इन्हनि सूबाई सलाहकार मीर एजाज़ ख़ान जखराणी ऐं ॿियनि आला अमलदारनि खां नोटिस वठी रिलीफ ॾियण जो मुतालबो कयो। नवाबशाह भरसा ॻोठ खेरशाह खां बिटशा वेंदड़ मुसाफ़िर वेन नवाबशाह भरसा ॻोठ ख़बर लखमीर वटि तेज़ रफ़्तार सबबि 5 सालनि जो मासूम ॿारड़ो आयत मौक़े ते ई फ़ौत थी वियो, जॾहिं त 6 ॼणा शदीद ज़ख़्मी थिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे फ़ौरी तौरु नवाबशाह जी PMC आंदो वियो आहे, जिते सदन इलाज हलंदड़ आहे, जॾहिं त ज़ख़्मियुनि में शाज़ेब सूमरो, कज़बानो सूमरो, मुजाहिद सूमरो ऐं शकीरा सूमरो शामिल आहिनि। पुलिस जो चवणु आहे त ही ॻोठ खां बिटशा वञी रहिया हुआ त तेज़ रफ़्तार गाॾी हलाइण सां ड्राइवर खां गाॾी कंट्रोल मां निकिरी वई, जंहिं करे ही हादसो पेश आयो आहे। बडाणी वेझो गबलो थाणे जी हद में हिकु हफ़्तो अॻु नामालूम हथियारबंदनि पारां अगवा थियल पोरियत ज़ुबैर अहमद भुट्टो हिन टाइम ताईं बाज़ियाब न थी सघियो। अगवा थियल पोरियत जे वारिसनि सुहेल अहमद भुट्टो, खलील अहमद भुट्टो, अमानदीन भुट्टो, गुलाम हैदर भुट्टो बख्शापुर प्रेस क्लब पहुची एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे दाहींदे चयो त हिकु हफ़्तो अॻु ज़ुबैर अहमद भुट्टो गुलज़ार अहमद मज़ारी ऐं शबीर मज़ारी सां गॾु पंहिंजे कचे वारी ज़मीन ते सुतल हुयो त हथियारबंदनि हथियारनि जे ज़ोर ते 3 माण्हुनि खे अगवा कयो, जॾहिं त रस्ते में शबीर अहमद मज़ारी ऐं गुलज़ार मज़ारी खे हथियारबंदनि छॾे असांजे नौजवान ज़ुबैर अहमद भुट्टो खे अगवा करे फरार थी विया। इतला बाद हद जे थाणे गबलो ते NC दाख़िल कई, पर हिन टाइम ताईं पुलिस असांजे नौजवान ज़ुबैर अहमद भुट्टो खे बाज़ियाब न करे सघी आहे। वारिसनि एहतिजाज कंदे IG सिंध DIG लाड़पाड़ो SSP कश्मीर खे अपील कई त फ़ौरी तौरु नोटिस वठी अगवा थियल ज़ुबैर अहमद भुट्टो खे बाज़ियाब कराए बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में बख्शापुर इंडस हाईवे रोड ब्लॉक करे धरणो हयो वेंदो।